अस्सलाम वालेकुम नाज़रीन, माया सनागुल तां ॾिसी रहिया हो न्यू मैरान न्यूज़ कयूं था ख़बरनि ॾांहुं। ख़बर शामिल कई पिया टनो आदम रिपोर्ट मंठार अली चौलियाणी जी। शहदादपुर 2 अक्टूबर 2024 डिप्टी कमिश्नर सां गॾु डॉक्टर इमरान अल हसन ख़्वाजा असिस्टेंट कमिश्नर शहदादपुर जी ऑफिस में अवामी शिकायतनि जी अज़ाले लाइ खुलियल कचारी मुनक़द कई, जंहिंमें शहदादपुर ऐं भरपासे जी अवाम पंहिंजा मसला बयान कया। उन मौके ते डिप्टी कमिश्नर सां गॾु डॉक्टर इमरान अल हसन ख़्वाजा अवाम जा मसला हल कया ऐं कुझु इंतज़ामी मसला हुआ जिन खे जल्द हल करण जो यकीन ॾियारियो वियो। उन मौके ते शहदादपुर में पीअण जे पाणी जी खोट, सम्स अस्पताल में स्टाफ ऐं दवाउनि जी खोट, सफ़ाई सुथराई जा मसला, ज़री पाणी जी खोट ऐं बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम में मुस्तहिक़ औरतुनि जा मसला तुरंत हल करण जा हुकुम जारी कया विया। उन खां अलावा हिन असिस्टेंट कमिश्नर ऐं DSP तनवीर अहमद खे हिदायत कई त शहर में हैवी ट्रैफिक जो मसलो हल कयो वञे। उन मौके ते पाकिस्तान पीपल्स पार्टी जो अॻवान अब्दुल रहमान तइम, असिस्टेंट कमिश्नर शहदादपुर कमरदीन राव पोटो समेत समूरनि खातनि जा ऑफिसर पिणु मौजूद हुआ।